ओं नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध गोपलीला सप्तत्रिंशोऽध्याय। श्रीशुक उवाच शुण परीक्ष दण्डधारी गोपरे जेते नर नारी कृष्ण बनकु जीवा चाहि कहन्ति यशोदा बसाई। गप्यौचो शुण ग नन्दर घरणी तो पुत्र कृष्णर काहाणी। बांक नयन चाली धीरे मुरली लगाई अधरे अंगुली बेणु रंध्रे देई त्रिभंगी छंदे उभा होई। बाम कोपल ढाली धीरे निवेशी बाम बाहु मूले बेणु बजान्ते कुतूहले जमुना कदम्बर मूले आकाशे सिद्ध गण तुले देव कामिनी मोह गले लज्जा छाड़िले काम भोले केशव सन असंभाळे। शुण ग वेणुधर माता तोर कुमर चित्र कथा हृदे लंबाई बनमाळ अळप हसी तोर बाळ। वेणु बजाए जेबे बने आनंद हंती पशु गणे गरु महिष मृग जूथ शुणित सुत वेणु गीत तृणक बलदंते करी मुरली नादे चित्त धरी बच्चाए मुख देई स्तने शुणन्ति मुद्रित लोचने चित्र प्रतिमा प्राय होई जंतुक चक्षु न चलई स्तबक पुष्प शिखी पुच्छ रंग मृत्तिका माल काच आंभ पुत्रंकु घेनी संगे गरुंकु डाकन्ते सुरंगे नदी जे बहुथिले बने शुणित सुत वेणु स्वने अळप धीरे बहे बारी पवने उजाणी लहरी तापादर जे चित्त देई बहई केसे स्थिर होई पवन आनी बउड़ाई आंभे तरिबु रेणु पाई। आदि पुरुष प्राय सेही आंभ बालक संगे थाई गिरी निकटे पशु गणे चरन्ति तृणत समने गरुंक नाम वेणु स्वने डाकन्ते मधुर वचने लताए तरुंकु आवरी फल पल्लव पुष्पे भरी लागन्ति रामकृष्ण पाए बसन्ति सुशीतल बाए वृक्षे होइले पुलकित शुणिता मुरलीर गीत मधुब रसिले गहळ जेह्ने नयन अश्रुजल सुंदर बरत कुमार तुलसी माळ लंबे उर गंधे भ्रमर न छाड़न्ति वेणु सबदे आवरन्ति नदी तड़ाग जले थाई हंस सारसे स्थिर होई मन निरोपी वेणु स्वने मुद्रित होइले लोचने नाना कुसुमे बेश होई रोहिणी सुत संगे थाई पर्वत पाखे तोर बळा सबदे ब्रह्मांड महिला इंद्र वचने मेघमाळे सुंदर गगन मंडले मित्रर श्रम बने चाहि मेघे ढांकिले छत्र होई गोपे विविधर से पुरी न शिखी वेणु नाद स्फुरी शपथ स्वरे वेणु बाई रंग नयने बांके चाहि तोर नंदन वेणु स्वरे ब्रह्मा शंकर इंद्र तुले मुनिक संगे वन मध्ये मोह होइले वेणु नादे अपूर्व शुण कृष्ण माए ध्वज अंकुश बेनी पाए चित्रित कला वन भूई मत मातंग प्राय होई तार चालिबा देखी माए चाली तो न पारु बेड़ाए वृक्षଙ୍କ गति आंबे बजु चाहि न पारी चक्षु बुझु
ମଦନ ସରେ ହେଉ ଭଳ ଫିଟଇ କବରୀ ଅଞ୍ଚଳ। ମଣିଗୁଞ୍ଜରାଶିରେ ଧରି ଗାଈଙ୍କ ପଛେ ବନଚାରି ତୁଳସୀ ମାଳ ଲମ୍ବେ ହୃଦେ ଭୁଜ ଗୋପାଳ ପୁଅ କାନ୍ଧେ। ମଧୁର ରସେ ବେଣୁ ବାଇ ଚାଲନ୍ତେ ଚଉଦିଗ ଚାହିଁ ହରିଣୀ ଗଣ କୃଷ୍ଣେ ଚାହିଁ ବେଣୁ ଶବଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ ଛାଡ଼ିନ ସୁତ ଘର ବାସ କ୍ଷଣ ହେନ ଛାଡ଼ନ୍ତି ପାଶ। ସକଳ ଗୁଣଙ୍କର ସିନ୍ଧୁ ମୁଖ ଦିଶଇ ପୂର୍ଣ୍ଣ ଇନ୍ଦୁ ଉତ୍ତରୀ ଛନ୍ଦେ କୁନ୍ଦମାଳ ସଙ୍ଗତେ ଗରୁ ଗୋପ ବାଳ। କାଳିନ୍ଦୀ ତୋଟେ ତ କୁମର ହୃଦୟ ଭେଦିଲାମ୍ଭର ପବନ ଯୋଗେ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଲାଗନ୍ତି ତାର ପାଦ ତଳେ। ତ୍ରିଦଶେ ବାଦ୍ୟନାଦ କରି ସ୍ତୁତି କରନ୍ତି ବ୍ରହ୍ମଚାରୀ ବିବିଧ ଅଙ୍ଗେ ଉପହାର କେ କହୁ ମହିମା ତାହାର। ଇନ୍ଦ୍ରର ଛଳେ ତ କୁମର କରେ ତୋଳିଲା ଗିରିବର ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ଆଦି କରି ବନ୍ଦିଲେ ତାର ପାଦ ଧରି ଗୋଧନ ଘେନି ଦିନ ଅନ୍ତେ ପଥେ ଆସନ୍ତେ ଗୋପୀନାଥେ। ଗୋଧୂଳି ଭୂଷଣ ଶରୀର ଜୀବନ ଦହେ ଗୋ ଆମ୍ଭର ଗୋପ ବାଳକ ଇଷ୍ଟଦାତା ଦେବକୀ ଦେବୀ ଯାର ମାତା। ନକ୍ଷତ୍ର ପ୍ରାୟ ଗୋପ ବାଳ ତସୁତ ଶଶାଙ୍କ ମଣ୍ଡଳ ବେନି ଲୋଚନ ମତ୍ୟ ଭୋଳେ ଚାଲେ ଗୋପାଳ ପୁଅ ମେଳେ। ଗରୁଙ୍କ ଧୂଳି ମୁଖେ ମିଶି ବଦରି ଫଳ ପ୍ରାୟ ଦିଶି ରତ୍ନ କୁଣ୍ଡଳ କର୍ଣ୍ଣେ ଶୋହେ ରୂପେ କୋଟିଏ କାମ ମୋହେ। ଚାଲଇ ମତ୍ତ ଗଜ ଛନ୍ଦ ମୁଖତା ପୂର୍ଣ୍ଣିମାର ଚାନ୍ଦ ଆମ୍ଭେ ଗୋ ଚାହିଁ ତାର ମୁଖ ଖଣ୍ଡୁ ବିରହ ତାପ ଦୁଃଖ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଏମନ୍ତ କୃଷ୍ଣ ଲୀଳା କହି ନନ୍ଦ ଘରଣୀ ଆଗେ ଯାଇ ଗୋପୀଙ୍କ କୃଷ୍ଣ ପାଦେ ଚିତ୍ତ ଦିନକୁ ଦିନ ଅପ୍ରମିତ। ଛାଡ଼ିଲେ ଭବ ବନ୍ଧ ଭ୍ରମ କୃଷ୍ଣ ହୁ ନ ଜାଣନ୍ତି ଆନ ସେ ଗୋପ ଗୋପୀଙ୍କ ପୟରେ ମନ ଥାଉ ନିରନ୍ତରେ। ନାମ ମୋହର ଜଗନ୍ନାଥ ଭକତି ଛାଡ଼ିୟ ରଖିତ ବ୍ରାହ୍ମଣ କୁଳେ ଜାତ ହୋଇ ହରି ଭକତି ମୋର ନାହିଁ। ସୁଜନ ଜନେ ହରି ପଥେ ସେବକ କରି ନିୟମତେ ନିବିଡ଼ ମୋହ ଜଡ଼େ ଥାଇ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ମନ କାହିଁ। ଏ ଘୋର ସଂସାର ସାଗର ଏଣେହ ବିଶ୍ୱାସ ନ କର ନିରତେ ଭଜ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ହରି ଚରଣ ଅବିରତେ। ବ୍ରହ୍ମା ହୁ କୀଟ ଜନ୍ମ ଯାଏ ସକଳେ ପଡ଼ି ମାୟା ମୋହେ କେବଳ ଗୋବିନ୍ଦ ଭରସା ଛାଡ଼ ସକଳ ମାୟା ଆଶା। ପଥିକ ଯେହ୍ନେ ପଥ ଶ୍ରମେ ମିଳନ୍ତି ବୃକ୍ଷର ଆଶ୍ରମେ ଶ୍ରମ ସାରିଲେ ଯେଝା ମତେ ଚଳନ୍ତି ବୃକ୍ଷ ଥାଇ ପତେ। ଏସନ ସଂସାର କୁଟୁମ୍ବ ସୁଖ ଦୁଃଖରେ ପରାଭବ ବିନା ଗୋବିନ୍ଦ ଆଶ୍ରିତାର ନାହିଁ କେ ବଣ ପ୍ରତିକାର। ପୁରାଣ ଶ୍ରୀ ଭାଗବତ ବାଇଙ୍କ ପ୍ରାୟ କଲି ଗୀତ ପଣ୍ଡିତେ ନ କରିବ ହାସ ତୁମ୍ଭ ଚରଣେ ମୁହିଁ ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଦଶମସ୍କନ୍ଧେ ବୃନ୍ଦାବନ କ୍ରୀଡ଼ାୟାଂ ଗୋପିକା ଯୁଗଳ ଗୀତଂ ନାମ ସପ୍ତତ୍ରିଂଶୋऽଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।